हो हां देश में रहल जात गांव में बैठा मार के दीदी के ससुराल वाला इतना अच्छा बना सच इनकर ससुरो अच्छा मिलल बा एकदम बहरसी आय कितना आदमी बना गांव घर में रह के गांव सुआत नहीं जाए इतना सुंदर सुंदर हवा बहुत आटे की का बताई हम आ गइल बानी जब तक से हमर लइका ना हो जाए तब तक से दीदीए यहाँ रह का करब हो जा रह के हमार बाटे देखभाल कर हां दुकान खुलल हवे अब ला देलू कहतड़े कि नमकीन खाए लेखो पेटा ये ना पुत भातार बा आ कुछु खाए के मन करी बचिया हमरा के कही हम ना भूखल दशहरा के नवमी तोहरा के नइखे भूखे के ल अरे मन तो हमरो करता लेकिन का करी तू कहत रह त नहीं भूखत बिस्कुट मंगवाइले बानी ठीक ना अपन जब मन करे तब दो खा के पानी पी लीह दीदी रे का हो ना तो रुका कहता लेके हमारा कि बड़की मौसी से ना हम बटर कोल्ड वाला बिस्कुट खाए अबे बोल हो लागल हमार मन कही तो समझ ले कहता दे विदेश गइल बना कह दे के 50,000 रुपया भेज द का हम जीजा और से कहीं बूढ़ बूढ़ बना मजाक कर लागे ना जब नहीं जीजा लोग से मजाक ना कर सकेली बूढ़ न बन जाते जमार दिन तो निक लगे सटो दे तोरी मारदा से तमा मारदा जमाने लागे ना आय तू तो दीदिया खूब ना लागेला कि चल लड़का का बाप बानो पता नहीं किलो हाई आ जातन तनी हम दिया हुआ बारी दे कल अरे हम भूखल हई अरे के का अगर दिन भर हमारा हो सब को तीन खा ला लेकिन एकदम अब तो भइल बाटे हम ये सोचत रहनी कि कैसन सास ससुर बना रे तोर कब कब के जानत मानत ना रहन ह का कर जाय दीदी हमर किस्मते खराब बा कि ओनी में हम गइल हमारे गांव आइल बड़ू ठीक से रहिया बच बचा के रहिया देखिया दशहरा चलत बाटे अपन अपन घर ही रहे के बाकी घरे नहीं के जाए के ठीक ना जातन हम तन दिए बार ले जा बाग जा आ पूजा कर ले आ जातले हां पैसा दे ले हमारा खाए के मन कर ठीक बा सुबह के चढ़ाइले बन तो ले ले आए जा चलो वो देखो तो अपन बहन बे तो कितना हमके मानत ये जानते हो जो गोतिनी बाई सब छीना रे सब्जी बने तो सब्जी लुकवैया सा चावल बने तो चावल लुकवैया सा बाप रे बाप ठीक न गोले जे आगु नहीं तो हमर बहन यहाँ आइल बन तो आराम से खाए पिए में रहम हो हमरा को यहाँ चीज कर दे हमर दीदी इतना अच्छा है कि हमरा को चूल भी ना बैठावले कितना बजे तक 40 से अपना दीदी गाँव तक कर ले खा ली सब हमार बहन से हमार बहन हमरा के माने ले हो है जैसे बचपन में हमरा के गोदी पर टांगत रहे वैसे ही अब टांग के रख ले बिया फिर हमर लड़का के टांगी कनिया कनिया के बनतिया फोन कला सरे आय तू के लागल हम कोई कनिया वाही है अरे नहीं हमकर बहिन हन कनिया के उनकर कहिया आइलो हो गई बटे 10 दिन आइले हमारा एजा आ देखत ना रहनी कहिए ले नहीं अब ना हमर दीदी हमर के घर से ना निकाल ले हम घर में रही आज द्वार पर बैठल बा हां पूरा हरे लइके में तो डबल होई भगवान कर भगवान के न देन बा सब दुनिया भगवान अपना टिकल बा ए घर ले लटक गइल ना लेकिन एगो बात कही ई मुहावा पर का तू कइले बा बाक बिटू ये का कहि तले हमार देख अलग अलग मर्द के न सर सिंगार एथी हटे हम मर्द के जब सर सिंगार ना करबू तब ले पूछेलन ना जो खिसिया के बम हो जा मारे लागेलन कहलन कि तोरा के कमा के कौन दिन रात खाती देतन कि सिंगारे पटार हमरा के क के न खिस देखाव त का कर मर्द खाती करही के न पड़ी मर्द राक्षस छो के ऐसा राक्षस वाला मेकअप पसंद बा ना ए बूची अब का कहियो सन कहि देले बारन त का करी अब करी ना वही तरे काला जा दे राय के बाटे बढ़िया बाटे का खातो खे हमरो के होला और कुल बताओ दीदिया के समाचार कहाँ बैठी था दीदी दीदी हमरा घरा में पूजा पाठ करत दिया पूजा करते हां कौन चीज के पूजा हो ना मी चढ़ कहते कब से छोड़ा जाए तब अल्लाह का तक डबला है केवन फोन करते वाला कह जान कौन जा महीना के हां ना हो कहीं के आज के बाद देख नरतन में हो जाला कि का होला ठीक है बजा तने अपन कह दे दीदी ठीक ना ठीक हो जाए ठीक बजा तने बाप रे बाप ई क्वेश्चन भयानक रहलिया मेहरान कहे के तुम्हार कनिया कहत रहलिया सबसे पहले जाके अपना बहन के बताई हो न तो अगर कुछ होई तो एकरे न माथे लागी आए मुंह जिए कि का हो खब कर हरकते अलग रहलते अरे दादा रे आयो माई
लावेली सेड़ावा हो कि झूली झूली न कुछ कह पूजा पाठ कर समय ऐसा चीज हवे न कि माता रानी के कृपा से कौनो चीज के दुख तकलीफ ना होला। केवनी बना अरे राम राम कोहनी कहने के जब बढ़िया देवकुर बनवा दे पूजा वाला घर में और करी बाद हमके कम तनी अथु परी ठीक है तब दिया लिया के घी डाल के आ 12 गो करी बाद से दीदी का हो दूर बैठा दूर है आई हो मैं ठीक बन रे हाँ ठीक है बानी कैसे तो हो गइल बाटे हो बबुआ बा वो काहे सन बढ़ना हो जाना सन अच्छा अच्छा कुछ खइबो ना अभी रुक जाता नहीं पूजा पाठ करे में आधा घंटा लागे ठीक ना कोनी है नदी दुआरा पर बैठे रहनी है ना देखो अजीब सा मेहरानू आई जो कोरिया साड़ी पहन रही है ऐसे ऐसे की का कोइले रही है लाल पियर के का हाँ अजान तारी बार बार हम पेटवा सुगरा होत रहिया आई रे भगवान अरे वो पूरा गांव के टोनहीन ही हाँ कुछ बोलले बती रहे ना ये अब हम तो से का बताई रे दीदी आ पेट काहे सुगराव के देली है अब हम जाने ना तो कनिया कहत रहे हम जन तोर कुतिया पटीदार में के होयन जा अब हम वैसा ने कलमू ही हमार गोटिया पट्टीदार में लोग बाटे आ पूरा अपन खून खानदान घर दुआर खा चावा के अपन होई कुटी पर रहेले सीधी करेले हां ये दीदी जब से छोले बे तब से संड बंड बचाव भइल बा हम का करे हमरा नहीं खे बुझा तो एकयो गो विपत पड़ जाता कपार पन के का बतावे के हमरा त बुझाते नहीं कि का करी देले रहे नमकीन खाए के ओकरे में से खइले ही या ये जे तो कहनी है कि केहू से बाई आदमी से नहीं खे बोले के बतियावे के जब ऐसा देह रहेला त अपने शरीर अपन ही छिपावल जाला ठीक ना खा चाबा घरी तब तू जानियो आ कलंक मत दियो या कि बहिनिया के गोल त ऐसा हो गइल वैसा हो गइल त तोर सास ससुर जिए ना दिया हमरा के अब हम का करे ते हमरा नहीं खे बुझा तू ही कुछ कर हम का करी बुझाते नहीं के ए दुर्गा माई ऐसा कुल डाइन के ना डाइन ओकरी लंगले रखले रहिया ठीक ना हमारी बहन के कुछ मत होखे तोरी चरण के हम पूजब जिंदगी भर हमारे को अछरंग न त लागे बस हाथ जोड़तनी चल उठ चल तो के गंगा जल पियाई हट उठ चल माई के चीना मेरे पियाई चल उठ कदम से न चल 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 घर में बाबा कैसे लेके आवता ए भगवान एकदम मन एकदम छापटाए लागल जाता नहीं बड़की दीदी से कह के बड़की दीदी हमारी बहनिया के डैनिया के छू देले बिया कुछ तो बुद्धि बताई हूँ इना ना दर्द दर्द कही कि हाँ ना बताइलू चाहे छिपौले रहलू चलनी हो दादा पूजा पाठ बाद में होइयो जल्दी में चली एगो तो गहूम में फटके के बा आ इतना लेड़ूरी रहता है में ना कि सिहराई लग जाता है फटकत फटकत लगता कि 30-25 किलो ले बाटे 30 किलो नहीं के बाकी 25-20 किलो ले होई इतनी बात फटक के इतना दिक्कत परेशानी बा यही में घून पड़ जाता ना सर कि मम्मी बानी जी दीदी हाँ बानी है जा का कही जी जातरन यहाँ पूजा करे जन्नी एगो विपत पड़ गइल हमारी कपार का भइल बा हो का भइल बाटे हमार बहिनी आइल बे तो सवरिया दिन से जननी आ ओकर भइल बाटे 9 महीना चढ़ल बाटे ओकर सास ससुर इतना कल जीभ रहल न कि ओके तनी एक बाल्टी उठा के पानी ना देत रहल वही जानले मनले अपने घरे बोलौनी ह आ जेवने खातिर अलगा भइनी उहे मिलल बा खारा बताई हमारी बहिनी के डैनिया छू देले बिया कहिया के आई रहल हम तो सवरिया दिन के बताई ओके नवमी में छुए के चाहिए ना हां आ कैसन पहिले रहल साड़ी करिया एकदम पहन के कहते हमार बहन के एकदम करिया पहले रहलिया आ अपन आँख मुँह बनौले रहलिया हमारा पेटावा छुअत रहलिया आय हो दादा तो वैसे सामान डाइन ओकर रहले। पेट बनैले बाटे ए दीदी का हम करे हमारा खुद नहीं के दिमागवा काम कर हमारे ऊपर कुछ अच्छा रंग लाग जाइए दीदी हमरा के कोनो राय बुद्धि देई हाँ तो आम के बोझ आ जाए अपनी कपार में रखले बारू अरे हम के का बात हो जाई हमरा के सही के बताई कोनो राय रास्ता का हम करी हमरा बुझाते नहीं आ राय रास्ता हुए बाकी गोनी आइल बनल बाबा एगो हम जा आजी ओकर कुटी देखले बानी हाँ, हम ते बाबा बोले के बानी। त ना जे फलाना बो ओकरी कुटिए पर ले जाई मरे चाहे जिए ओही जे दे दे कि ले एहू के खोचबो हौ डैनिया की तब का डैनिया के
कुटी पर देखी कभी भी ध्यान देले रहबे दीदी जी कि जे तने सुख टेढ़ करता ओकरी संगे ढेर टेढ़ाई करम न त खुद जान जाई कि हमारा से बढ़िया बा। हाँ ये तो बात सही बा। बताई आज हमनी के ऊपर करतिया कल तो पूरा गाँव साफ कर दी ना। कह देले बिया कि कह दे आय कह देले बिया कह देले बिया ना। कह देले बिया उ पूरा गांव के गांव साफ कर केतना आदमी केहू नांगा क के रोड पर मारत नहीं के बस केतने आदमी के बाजिन पाना देले बिया लइका बिना जी रोता ये कुल तो हमार केतने आदमी के तरस होता के हमारे बनिया दुख मार दियो। अरे गेहूं मत फटा के हमके बताई तो खुना खौला त देहिया में लागता कि हम खड़ा होई तो गिर जाई वैसन हो गइल बा ना तो अपन के संभार अपन देहिया के संभार तब ना उमर के केहू संभारी में हम पूजा करत रहनी ओइसा हम दे ले बढ़िया परेशान हो जाई काट दी हो। ए दीदी चली ना हमारी बहनी है के तनी देखी ना मार छापाटा आती है चली लिया चली ओकरी के चली बच्चा चलता न अरे नहीं के चल तभी ना कि गरम पानी पिया दे तनी फूल क के थक गईनी गोइलनी है डॉक्टर के से दवाई लेके आईनी है फिर भी दादा के तने आदमी के चल, चल, चार बार साथ चल, ले तो बिया में तनी लेणु रला निकाल दे। अरे छोड़ी ना जा खसी के जन जब खवैया के सवा देना कि जेउआ बेटा हो खा ले तो खूब मजा करम मजा ना करे दे। हमारी तांत्रिक हटे तांत्रिक सेवा में हम लागल बानी त लागल रही ना बिना जेवा बेटा चबाले हम रहबो ना करना जेकर देखली ना पेट न कोरा ओकर त हम खा के रही ना। हे काली छुकाली मंत्री इंद्री सो हे काली माता जैसे ओकर पेट मरनी हो जैसे सुख रहनी हो दोनों आज और अभी इस वक्त जल्दी खींच के हमरा भी लिया था ताकि कोई के पता ना लगे। बेटा होई तो लेके आइए हाथ चला गल ला हम का कनिए करा आयो दादा सब सब बताओ का चाहत हो गांव में रहल चाहत हो कि ना। हम एकरा कुछ नहीं के कहले ये आगे पेट सुगर आवत रहलिया ये झूठ बोली पागल बिया पागल बिया चबा जा कोदो के तो गोपी आई ले चलिया छुकाली मंत्र वाली मार दे जान से मार दे सबूर कर बुचिया सबूर कर ये गांव में डांग में बिया सहा तनी सहा दादा मार दैनिया मार मार हमनी भाग जले हम कुछ नहीं के कहले हे बाबा ये बजरंग कहाँ सुत गईला हो महादेव जल्दी ठीक कर दो। ये सोचती है कि आज दूध का दूध पानी का पानी हो जाए छुकाली मंत्र ठीक ना टेंशन मत ले ठीक करबू कि ना करबू हम ना ठीक करम जानते रहो हम कहानी पता बना नहीं खी जाना 1 मिनट में खा जाई खा जा खा जा रुक जा सबूर करो एक गांव में दिन नहीं रहे के का तारा खाजीपुर गांव में नहीं रहे के जिए के बाकी ना हमारा ताहरा जिया के बाकी ना बताओ। ओए दीदी अरे खबो खबो चलो तो पूरा गांव के डाह देले बड़ी कब उनका बेटी के पतो के कब बहिन के घर के बास जी आई कि ना जी जिया के बाकी ना जी दे जिया के बाकी पूछा कि कल जैसे लेके हाटा संजा दे हम फिर ले भागा सके चले ए हम तेरे मर गइल बिया ठीक आ वहु तेरे मर जाई सही बताओ तो फूट दे मुंह में फिर ना ना ठीक करो तनी हां तो जल्दी तू छोड़ दे छोड़ ठीक करो जल्दी। ठीक कर तनी ठीक छोड़ दे जान जल्दी वरदानी आउ ना छोटा साहब जवान एकदम कर दे जल्दी ठीक कर जल्दी ठीक करो ठीक कर जल्दी लड़की के सोरा ना कर मेरा बाबू एकदम चुप रह शांत रह ये चलो ना ठीक कर दे ठीक हो ठीक बड़ी बुचिया तू का दादी आई ठीक नहीं है लेकिन निमन से कहले डोनी में कहां से नहीं कहले कपड़ा फाड़ देई हम सोरा ना कर एकदम ठीक कर जल्दी आन घर के बास नहीं दूसरा के ठीक भाई है, मुझे
हो ठीक बा मन याद रखी ओभर बोलत रही हां आय सही तू ओभर बोलत रही हो आय देश में रहल जा तोड़ गांव में बैठा मार के ठीक बड़ी बुझा छोड़ल जी ना करे के ठीक बा आदमी से भेंट हो दम से ना सभी तल थोड़ी ना कहां पीछा से करना अरे कुल ना ना ये कर हम भूत पीछा से निकाल देता है सब एकर मारा कुटिया जाता आईली है जे डाइन ऐसा लड़की के बाप रे बाप दर्द से परेशान आराम हो गया ना हां आराम से अब ठीक हो जाए ऐसे कोनी को हो जाए तू घरे चल तू चल घर लेके चल चला कोनो बड़का वजह से हमरा के फिर से देखवा दे हमरा देह बनवा दे तू चलू अब तो हम ही बीमार पड़ लागत है कि